जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? आशा करत हो कि आप मन सब बढ़िया हो, स्वस्थ हो, सब कुशल मंगल हो। तो संगवारी हो, चलो आज के व्लॉग के शुरुआत करथन, है ना? अउ आज के व्लॉग में का का होथे, आप मन देखो, बने रहो हमर संग वीडियो में, व्लॉग वीडियो में। आज हरे नया साल, नया साल के बधाई आप मन ला, शुभकामना है, है ना? गाड़ा गाड़ा नवा बछर आ गे हे, 2022 लग गे। वैसे तो ये जो है अंग्रेजी कैलेंडर है, अंग्रेजी कैलेंडर के हिसाब से नवा साल हरे। हमर मन के हिंदू नववर्ष जो है चैत मास में आथे, है ना? चैत्र मास में आथे। हमर गुरु पर्व के दिन हमन के हिंदू मन के जो नववर्ष रथे, चैत का का आथे, चैत बैसाख का का जो महीना आथे ना, वो याद नहीं आथे भी नाम हा, है ना? अघ्घन आथे, याद नहीं आथे मोला पूरा मास मन के नाम हा, जेठ, आषाढ़, सावन, भादो, सावन भादो, सावन भादो के बाद का आथे, याद नहीं, जो भी है, मोला माफ करो, याद नहीं है मोला, है ना? ऐसे जनवरी फरवरी सब झन याद रथे, इसने हिंदी कैलेंडर याद नहीं रहा। तो बधाई हो आप मन ला, शुभकामना है आप मन ला। नया साल जो है आप मन के जीवन में जो है नया रोशनी लेके आए, नया आप मन, हाँ, तरक्की करो खूब आप मन नया साल में। तो संगवारी हो, चलो व्लॉग के शुरुआत करथन। अउ आज नया साल के हरे ना, तो ओकर स्पेशल में हमन जो है का का बने हे हमर घर, ओला आप मन देखो आगे, है ना? चलो देखो आप मन ह आगे का बने तेला। अउ दो चीज बनही आज, अउ का चीज बनत हे दो चीज, चलो देखो आप मन ह पहला, ओकर बाद दूसरा। तो चलो ठीक है, बने रहो व्लॉग में। देखो हमर घर कौन सा गा है, कौन सा गा है कि बतात हूँ, चाची के माँ हरे, है ना? वो चाची के माँ हरस ना ते, मैं जान के। चाची के सासू माँ। सासू माँ। बनाथस वीडियो, हमने बनाथस। छवि ला पाए बर आहे। हो ना बेटी? वाह। सो के उठिस तेकर सेती रोवत हे। ले खउआ खाबे। नया साल के। नया साल बस खउआ खाबे, तोर बहिनी करा देबे, रखे देबे। बहिनी के खुला फिर ये तो नहीं रोवय, नहीं रोवय, सुत के उठे, तेकर से रोथे भैया। हाँ, सो के उठे, तेकर से रोथे। देखो, नवा साल के स्पेशल बनाथन गुल गुल भजिया। देखो, मेहमान आए ना, मेहमान आए तेकर मन बर। तो चलो बना लेथन संगवारी हो, तब मिलबो, ठीक है। ये देखो, ललिया गे ना, अपने पान में निकालबो। यम्मी। ये रसगुल्ला, देसी रसगुल्ला रेडी। चलो देखाथन अब आए ते मन ला। ठीक, चलो। माँ लेगत हे अब, मैं तिल देखूँ तब तक। तो संगवारी हो, पहला चीज तो आप मन देखे हो कि का बनिस हे, गुल भजिया बनाना बना। आज नया साल बर ओकर उपलक्ष्य में, ओकर उपलक्ष्य में भी, अउ प्लस मेहमान आइस त ओकर दोनों के कारण से जो है हमन ह बनाए रहेन ओला, है ना। अउ त आज अभी शाम हो गए, शाम के बनही स्पेशल कुछ, अउ का स्पेशल बनही आप मन ला दिखाथों मैं। सबसे पहले ये दे इतना बड़े प्याज, अउ एक छोटे से अउ एक ठो देख सकते हो, छोटे से अउ प्याज, ये फोरन बदे, एला पेस्ट बनाबो। अब ये मटर, अब ये लहसुन, अउ दो मिर्च, दो मिर्च, दो ठो टमाटर, अतना सब लगही। अउ अभी आगे आप मन ला दिखात हूँ का सब्जी बनही ते, ठीक है। तो चलो काट लेथन पहली। अब मटर ह धुल गे हे, धुल रहे मटर ला। ये बाजार वाला मटर हरे, दुकान वाला नो हरे। मटर पनीर के सब्जी। तो चलो पनीर ला काट लेथन छोटे छोटे टुकड़ा में। अतना बड़े बड़े नहीं रखन, थोड़े छोटे छोटे रखबो, है ना? सब ला काट लेथन चाकू की मदद से, चाकू से जो में काटना है अपन ला। तो मैं यहाँ एला ना बतात हूँ, छोटे छोटे पीस करहूँ से देख सकते हो, है ना, मस्त सुंदर कर ले। ये एक पाव पनीर हरे, यानी कि 250 ग्राम। ये दे, तो मैं इसने इसने कतकी जन जन जो है काट लेथों, ठीक है। ये दे संगवारी हो, काट रहे मैं पनीर छोटे छोटे टुकड़ा में। चलो अब एला आगे बताता हूँ का करना है तेला। तो संगवारी हो, कढ़ाई में ले रहे हैं तेल। तेल गरम होही, ओकर बाद तेल गरम हो संगवारी हो, डालथन पनीर ला। छटकथे। एला हल्का से तलबो, चलो फ्राई कर लेथन, है ना? हाँ संगवारी हो, एह लेवल वाला पनीर हरे, मतलब दुकान से लेना मन ह, है ना? घर में बनाए वाला अउ अच्छा रथे। तो तल लेथन, चलो, है ना, अच्छा से। और देखो, आज हरे हमर देवर जी के बर्थडे। हैप्पी बर्थडे देवर बाबू। बर्थडे से देवत हे। ये ले चॉकलेट खा। ओला कहाँ देथस? वो नहीं खाए रांची में। ले रखे नहीं भाभी, ओला राजू भैया। अतना सारा? हाँ। देश रियल। छवि बेटू के बांटा भी रखा है, देखो। बेटू खाएगी बेटा? चाचा दिए है बेटू। वाह, वाह, हाँ, हाँ। खाएगी बेटा? चॉकलेट खाएगी? बड़ी होगी फिर खाएगी ना बेटा? हाँ। ये देखो संगवारी हो, एक तरफ है ना, ये दे, ये देखो कैसे हो गए तेला। चलो पलट लेथन, सबको एक साथ डाल रहे हैं, थोड़ा ज़्यादा हो गया। तो चलो संगवारी हो, तला गे बस, अतके पान तलबो, है ना, बंद कर देथन, निकाल लेथन। देखो सब डहन नहीं तला एकदम से, लेकिन देखो हल्का हल्का ओती बर गोल्डन हो गए है। निकाल लेथन एती। चलो सब निकाल लेथन, फिर देखा। तला एक बार थोड़ा कड़ा हो गया, तो गरम पानी करके थोड़ा से डाल देथन मैं। वैसे लास्ट में भी उबल जाते, फिर इसमें है जल्दी पकाना है तो डाल दो पानी ला, गरम पानी में डुबो कर देथन, खत्म है। हाँ, तो तेल वही छे निकाले, ओकर बाद से इतना कन बचे, गरम हो गए। डालबो एमे सबसे पहली डालबो संगवारी हो तेल में प्याज, जेला मैं बड़े बड़े काटे हो, देखो एदे, है ना। तो चलो डालथन एला। एकर पेस्ट बनाना है, तेकर सेती बड़े बड़े काटे होला, बता। प्याज थोड़ा सा भूनबो एला। मैं ना ए स्टाइल से एक बार अउ बनाए रहे हूँ, जे स्टाइल से मैं भी बनात हूँ। देखो आप मन, लाल मिर्ची लेबो दो ठो, ये दे दो ठो, जो चार टुकड़ा कर दे हूँ लाल मिर्ची। अब ये हरे लहसुन अउ अदरक छोटे छोटे डालबो अभी, थोड़ा सा एला वही कर लेथन, मिला लेथन फिर। डाल लेथन लहसुन एला, अदरक ला। अदरक ला आप मन के मर्जी डाल सकथो, पीसे के बेर भी डाल सकथो, चाहो तो एमे भी डाल सकथो। अउ अगर आप मन के चाहो तो अदरक लहसुन के पेस्ट डाल सकथो मैं, लेकिन मैं ह सीधा खड़ा खड़ा डालत हूँ, ताकि पीसना ही तो है मोला, तेकर सेती मैं इसमें डालत हूँ, ठीक है। तो देख सकथो प्याज थोड़ा थोड़ा लाल हो चालू हो गए, तो ज़्यादा ललाए नहीं संगवारी हो। चलो अब डाल देथन, एमे डालबो टमाटर। संगवारी हो, मैं दो ठो टमाटर दिखा रहे हूँ, लेकिन मैं एक ठो डालत हूँ, काबर कि मैं सोचत हूँ ज़्यादा टमाटर नहीं डालो एमे, कारण कि मोला, मतलब मैं शौक से बनात हूँ पनीर, तो मैं अलग से नहीं निकालना चाहूँ। बिना टमाटर के साथ पनीर मज़ा नहीं आही, तेकर सेती एक ठन डाले हूँ। अब संगवारी हो, नमक ला सीधे डायरेक्ट डाल देथन, बाद में वो सब्जी में डालन, अगर कम लगी तो डालबो। तो नमक अपन स्वाद अनुसार इही डाले रहे मसाला में, डाल देथन अपन स्वाद अनुसार। एकर से टमाटर भी जो जल्दी थोड़ा भुंजा जाही। और चाहो तो आप मन नॉर्मल लहसुन, अदरक, प्याज, मिर्ची के पेस्ट बना के भून सकथो, या फिर टमाटर ला भी सीधा पीस के ऐसे भूनना जरूरी नहीं है, ठीक है। त मैं लेकिन भूंज के करत हूँ। देखो आप मन, और टमाटर भी थोड़ा, ये देखो ओकर हालत ला, ये देख सकथो, ये देख, है ना, ऐसे हो गए, जल गए। थोड़ा सा ढक लेथन, फिर जल्दी जो है, ये चलो संगवारी हो गए है, ज़्यादा नहीं भूनना है। ये दे टमाटर पूरा गल गए हे, ज़्यादा नहीं भूनना है, बस थोड़ा सा। ये देखना, प्याज भी देखो कैसे हो गए तेला। चलो निकाल लेथन अब एला, बंद कर देथन गैस ला। देखो टमाटर के हालत भी रकम। तो देख सकथो, ओती तेल ह चढ़चढ़ावत हे टमाटर के पानी के सेती। अउ टमाटर के हालत देख सकथो जी, है ना, सब भुंजा गे हल्का हल्का, हल्का हल्का गोल्डन हो गे, ज़्यादा नहीं भुनना है। आप मन चाहो तो टमाटर ला, जो टमाटर ला बढ़ा सकथो, मैं एक ठो डालो, आप मन दो तीन डाल सकथो, ठीक है। तो चलो, एला पीसबो अब एला, मिक्सी थोड़ा ठंडा होन देथन, ठंडा हो जी थोड़ा मीडियम, फिर एला जार में पीस लेबो। तो संगवारी हो, जार में डाल देन, चलो एला पीस लेथन। गर्र ले घुमाना बस तो है ना। तो देखो पिसा गे है ना, लाल लाल दिखत हे टमाटर अउ लाल मिर्ची सेती, गाढ़ा प्योरे बन गे पेस्ट। तेल गरम हो गे फिर से, है ना, वही तेल हे, तेल में डाले एक्स्ट्रा। अभी लेबो जीरा थोड़ा से, गरम होए के बाद डालबो जीरा थोड़ा सा, ये डाल देथों मिर्ची ला, दो ठो ला चार टुकड़ा करे हूँ। अउ डालबो एमे प्याज, प्याज फोरन डाल भी सकथो, आप मन के मर्जी। काकी पेस्ट में तो नहीं डाल सकथो, चलही, जीरा बस के फोरन में भी चल जाही। तो डाल देथन प्याज ला, है ना। प्याज डाले के बाद थोड़ा भूनथन एला, थोड़ा से पका देथन कम आँच में, है ना। बताना ये कि ये हरे बाजार वाला मटर है, जो अभी मार्केट में मिलत ना किलो हिसाब, हरा मटर ओ हरे, अउ दुकान वाला पैकेट वाला अउ आथे, त ओला जो है आप मन उबाल के बनाहू। अउ ये ह दुकान, मतलब सॉरी, मार्केट वाला है, बाजार वाला है, त एला जो है भूंजबो। तो चलो भूंजथन एला, भूंज के बनाबो। अउ ओ वाला मटर ला उबाल दे, फिर सीधा लास्ट में मटर अउ पनीर ला डाल के सीधा ढपका दे, बस सिंपल से एला भूंजबो। तो चलो भूंजथन एला, बस ये बताना रहिस आप मन ला। डाल देथन मटर ला, यानी कि बटरा ला। चलो डाल देथन मटर ला, है ना। मटर डाल के भूंजबो। चम्मच चला देथन ना। अउ डाल देथन एमे, मैं अभी डालत हूँ कसूरी मेथी ला, डाल देथन थोड़ा से कसूरी मेथी मिला देथन डाल के। कसूरी मेथी से स्वाद जो है करी मस्त लगथे, बढ़ जाथे। हल्का से भूंजबो मटर ला। बीच बीच में चलाते रहबो संगी हो, ज़्यादा नहीं भूंजन, अभी मसाला संग भी भुंजाही है। डाल लेथन अभी में हल्दी मिर्चा। देखो हल्दी मैं कम ले हूँ, मिर्चा भी कम ले हूँ, काकि ओमे सूखा मिर्ची पीसे हूँ ना, प्लस एमे हरा मिर्ची डाले हूँ दू ठो, धनिया पाउडर है ना, धनिया पाउडर है दे, ये थोड़ा ज़्यादा है बस। मैं एला पहले कर से डाले हूँ, ये थोड़ा तेल में भुंजाथे तो अच्छा लगथे। भूंज लेथन। अब चलो डालथन एमे पेस्ट। दे संगवारी हो, पेस्ट डाल रहे हो, डालते हुए नहीं दिखाऊँ, नहीं बना तुमसे। अरे चलो भूनथन। फुल में करथन, भूनथन एला। ढक देथन, देखथन चलो, है ना, बीच बीच में चम्मच चलाते रहबो तभे बनही, चटक जही। खोल के देखथन। देखो किनारे किनारे में तेल दिखत ना। चटका संगवारी हो, काबर कि मैं फुल ताव में भूंजे हूँ, देखत हो लगातार चम्मच चलाते रहना है मैं, है ना। अउ ये जार में पानी है ना, यानी कि जो मसाला रहिस ओला, तो 1 कप पानी, 1 कप है समझ जा पानी है, तो डाला था 1 कप पानी। भून देथन अच्छा से। अउ संगवारी हो, आप मन कहत रहो कि मोर साग में जो हल्दी कम दिखथे, ऐसे कोई बात नहीं है। देखो हल्दी लाइट की वजह से ना, फ्लैश के सेती वो थोड़ा फीका दिखथे, फ्लैश पड़थे तेकर सेती। वैसे ठीक रथे, नॉर्मल देखबे त ये कारण से आप मन ला फीका दिखथे। चेक है ना, देखो तेल ला ऊपर ऊपर में आ गे हे। अइसने तेल छोड़त ले भूंजबो, किनारा किनारा में तेल आ जाए वइसने। चूँकि ये बाजार वाला बटरा हरे, तेकर सेती अइसने भूंजत हे। अगर पैकेट वाला बटरा हे ना, त सिर्फ मसाला भूंजो आप मन ह, अउ जरूरत मस्त लास्ट में डालो बटरा ला। तो संगवारी हो, बहुत भूंज डरे हंव, देखो एकदम है ना। एमे डाल देथन पनीर अउ पानी दोनों डाल देथन एक साथ। पनीर डालबो फेंटा जाही, तो पहली पनीर अउ पानी, पहली पानी डाल देथन, फिर डालबो पनीर ला। चलो डाल देथन पनीर ला। पनीर यम्मी है ना। पानी डाल थोड़ा सा, पानी डाल देथन थोड़ा से, अउ डाल चुके रहेन पहले से। ठीक है, अब ढक्कन देथन एला। तो संगवारी हो, ये बताओ आप मन ला, कोन कोन ला जो है पनीर सब्जी जो है पसंद है, फेवरेट हरे? मोला मतलब पहले उतना पसंद नहीं रहिसे पनीर सब्जी, लेकिन अभी अभी मैं खाए बर सीखे हूँ पनीर सब्जी ला। मतलब पहले भी खाऊँ, लेकिन एक दो पीस खाऊँ, अभी भी ज़्यादा नहीं खा सकूँ, तीन चार पीस से ज़्यादा नहीं खा सकूँ। एला रेस्टोरेंट से मंगाहूँ मैं यहाँ। अउ हाँ, पनीर चिल्ली खा सकत हूँ, पनीर चिल्ली ला खा लेथों मैं हा। अउ छट्ठी के दिन भी मैं हा खाए रहे हूँ पनीर सब्जी ला, मतलब एकदम मन करिस मैं खाए के। अभी भी मतलब मैं हा ओला शौक से खाथों, है ना। अउ भैया के, रवि भैया के रिसेप्शन के दिन भी मैं पनीर सब्जी खाऊँ, मस्त लगिस हे। तो अभी भी मोला वो चीज़ ह पसंद आथे, तो अभी भी मैं खाए सीखे हूँ। तो आज शौक से मंगाए मैं पनीर नया साल के सेती, है ना। चलो साग को तो देख लेथन एक कनक, है ना। डबके चालू हो गए हे, थोड़ा सा डबकाबो। आप मन अपन हिसाब से रसा ले सकते हो, है ना, कम ज़्यादा, गाढ़ा पतला, मैं अपन हिसाब से लूँ। संगवारी, चूँकि डबके चालू हो गए, तो डालबो एवरेस्ट शाही पनीर मसाला, है ना। तो चलो डाल देथन, ये दे मैं चम्मच में निकाल के रखे हूँ। लास्ट में डाल सकते हो, भुनत भुनत भी डाल सकते हो। तो देखो संगवारी हो, तो रसा ला, है ना, गाढ़ा। अभी एमे ग्रेवी मन नीचे में बैठे, त ओकर हाजी है, अतने पानी उतारबो हम, थोड़ा रसा रखूँ मैं, और लास्ट में डालथन धनिया पत्ती। बंद कर देथन मैं पहले। ये धनिया पत्ती। धनिया पत्ती डाल रहे हो, है ना। देखो सब्जी ह कैसे लगिस बताहू कमेंट में जरूर, है ना। तो चलो संगी हो, बन गे ना पनीर सब्जी ह, देख सकते हो, है ना। चलो अब खाए के बारी। हाँ, तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतके। कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, है ना। कैसे लगिस सब्जी ला देख के, काकर काकर मुँह में पानी आइस तहू ल बताहू, काकर काकर फेवरेट है तहू ल बताहू, है ना। अउ हम तो अइसने बनाथन सिंपल से, सिंपल नहीं है थोड़ा, आप मन चाहो तो सिंपल बना सकथो, बिना भूंजे, ओला पीस के भूंजना है, है ना। मैं भूंजे हूँ, ओकर बाद पीसे हूँ, फिर भूंजे हूँ, आप मन सिंपल से भी कर सकथो, है ना? अब मैं अपन तरीके से बनाहूँ और कुछ नुक्स नाक्स होही त मोला तो नहीं लगिस, मैं तो अपन ठीक ठाक ही बनाहूँ। अब बाकी आप मन के अपन मर्जी, आप मन कौन सा तरीके से बनाथो, है ना। त बस अतके कहना रहिसे। अउ संगवारी हो, देखथन ये वीडियो में आप मन कतना मया दुलार देथो, कतना लाइक देथो, है ना। पिछला वीडियो में त बहुत मया दुलार देहो। अउ संगवारी, वीडियो अच्छा लगथे त लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो अउ शेयर कर दे करो। अउ हाँ, चैनल में अगर नवा हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेहू संगवारी हो। त अइसने आगे छत्तीसगढ़ी में व्लॉग देखे बर मिलत रही, आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। अउ बता जी, पनीर सब्जी कैसे लागिस? एक नंबर। मैं बना रहे, मैं सेकंड बार हरे यहाँ बना होती है, एक बार वो बना रहे हूँ। वाह, मोर होली में लेगे ला आइस तो जी। पता नहीं बना रहे हो बेते ना। या भुला गे, होली ले बर आइस ना, पहली बार ही बना रहे थे ना। त आइस ना, साक्षी सारी मला पूछबे, मन या, मोला याद है, अभी भी याद करत हूँ ना। तब बना रहे हूँ, अउ ओकर बाद आज, अउ एको बार बना हूँ, सुरता नहीं है मोला, लेकिन नहीं बना हूँ। दुए बार ही बस तो बना हूँ। हाँ, दुए बार बस ही बना हूँ। ओ समय तो याद नहीं, अभी के ला बता कैसे लागिस तेला। एकदम मस्त बने रहिस हे। वो लइका ह रोवत हे सोए बर, सोए बर रोथे हा, सोए बेरा हो गे ओकर। ये आगे हमर प्यारी सी छवि बेटू आज। ए दे, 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 दे। का होगे जी, का होगे? आज एको बार नहीं दिखा वीडियो में। अरे बेटा, क्या हुआ बेटू, क्यों रो रही बच्चा, क्यों रो रही है बेटू? सोएगी? सोए बर रोवत हे। चल सोवाथन ओला, अपन भी सो जाओ। राधे राधे, शुभ रात्रि। अब मिलबो अच्छा से नवा वीडियो के साथ, तब तक के लिए मया दुलार झन रखू। जय जोहार, जय श्री छत्तीसगढ़, राम राम।